जिले दे बारियां इलाके थमां इक कमरे च रातीं अलाव बालियै सुत्ते दे त्र'ऊं जनें दे बेहोश होने दी खबर थ्होंदे गै पुलिस उ'नेंगी जिला अस्पताल उधमपुर लेई गेई। डाक्टरें 18 ब'रें दे राकेश सिंह गी मुर्दा करार दित्ता, जद के द'ऊं जनें दी गंभीर हालत गी दिखदे होई उ'नेंगी जीएमसी जम्मू अस्पताल रैफर करी दित्ता। फौत होए दा राकेश सिंह सत्यालता बरमीन हाल बारियां उधमपुर र'वा करदा हा। अज्ज सवेरे ना साढ़े अस्पताल दे बिच त्रै लोकें गी लेआया गेआ, जेह्ड़े कि अपने कमरे बिच अंगीठी लाइयै रातीं सुत्ते दे हे ते जेह्दी गैस दे कारण तिन्नें दी हालत बड़ी नाजुक होई दी ही। उं'दे बिच्चा इक जेह्ड़ा ओह् अस्पताल आने कोला पैह्लें गै ओह्दी जेह्ड़ी ऐ मौत होई चुकी दी ही ते जबकि बाकी दो जेह्ड़े ओह् काफी सीरियस कंडीशन च हे ते उ'नेंगी अस्पताल च जेह्ड़ी फौरी ट्रीटमेंट ऐ ओह् देने दे बाद इस बास्तै उ'नें दोनें गी जम्मू refer. All J&K retired police personnel forum दे सदस्यें शहीद भगत सिंह पार्क कठुआ च अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता। उं'दा गलाना ऐ जे सरकार एएसआई ते हैड कांस्टेबलें कन्नै भेदभाव बरता दी ऐ। सरकार आसेआ उ'नेंगी पंजमें तनखाह कमीशन दी सफारशें शा वंचत रक्खेआ गेदा ऐ। केई बारी आला अधिकारियें कन्नै अपील बी कीती, लेकिन कोई कार्रवाई नेईं होई। लोकें कब्रें दे बिच अपनी जानां दित्तियां, चिखां च तनोए दियां, साढ़े साथी जेह्ड़े मरे दे न, साढ़े साथियें गोलियां खाद्धियां न। अस मंग एह् रक्खने आं कि जेह्ड़ी साढ़ी पैंडिंग फाइल फाइनेंस डिपार्टमेंट कोल पेदी ऐ पे अनामली दी, और जेह्ड़ी कमेटियां बैठियां हां, उ'नें कमेटियें सानूं बार-बार आखे दा, इं'दे साढ़े हक्क च फैसले दित्ते न, ओह् साढ़े पर जल्दी कोला जल्दी लागू कीता जा। तनखाह जेह्ड़ी इ'नें ना डिग्रेडेड कीता, दो रैंक इ'नें बिल्कुल डिग्रेड कीते, 96 च बी डिग्रेड कीते ते एह् अपने एह्दे 6 च बी दो ग्रेड जेह्ड़े डिग्रेड कीते गे। असीं गौरमैंट कोला इ'यै मंग करने आं भी थोह्ड़ी मती शर्म करियै ते सानूं जेह्ड़े बेचारे शहीद होए दे न जां जेह्ड़े रिटायर होए दे इसलै जींदा न, इ'नें 6 करोड़ रपेआ सारा, एह्दे कोई ज्यादा ते पैसे हैन निं हैन। पुंछ दे राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल च कोरोना वायरस कन्नै निबड़ने लेई जिले भर दी नर्सें ते आशा वर्करें ताईं इक ध्याड़े दा ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित कीता गेआ। प्रोग्राम च कोरोना वायरस कन्नै प्रभावत संदिग्ध मरीजें दे लच्छन दिक्खियै एहतियात बरतने बारै दस्सेआ दसाया गेआ। प्रोग्राम दी सदारत अस्पताल दी मैडिकल सुपरिंटैंडेंट डाक्टर शमीमुन निसा भट्टी होरें कीती, जद के सीएमओ पुंछ डाक्टर गुलाम अहमद मीर मुक्ख परौह्ने हे। सबको ये अपने डिस्ट्रिक्ट में बता दिया कि अगर कोई चाइना से कोई आदमी यहाँ पे आता है तो हमारे नोटिस में लाएं, तो ताकि हम उसको आइसोलेशन में रख सकें। हमने जिला विकास कमिशनर रजौरी मोहम्मद नज़ीर शेख होरें सोशल वैलफेयर ते आईसीडीएस दी मीटिंग तलब करियै आईसीडीएस ते सोशल वैलफेयर मैह्कमे दी कारकर्दगी दा जायजा लैता। प्रोग्राम अफसर आईसीडीएस डीएसडब्ल्यूओ ने ओवरआल कारकर्दगी बारै जानकारी दित्ती। डीडीसी होरें सब्भै स्कीमें गी लागू करने पर जोर भरेआ। पिछले ही दिनों जब हमारा पंचायती एक्ट में काफ़ी सारे अमेंडमेंट हुई हैं और काफ़ी सारे पावरें सरपंच को दी गई हैं, चाहे वो खाना मिलता है, यूनिफॉर्म्स मिलती हैं, इवन कि स्कूलिंग भी है, गवर्नमेंट स्कूल्स में फ्री मिलता है, वो स्कीमें सारी जो हैं वो इम्प्लीमेंट हो रही हैं। जैसे हमने रिव्यू किया आज, तो मैं सैटिस्फाइड हूँ with social welfare department Gandoh Bhaless आसेआ तसील कंपलैक्स गंदोह च इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस दा मकसद लोकें गी सैंटर दी बक्ख-बक्ख सोशल वैलफेयर स्कीमें दे प्रति जागरूक करना हा। कार्यक्रम दी दिक्ख-रिक्ख तसील सोशल वैलफेयर अफसर गंदोह भलेस तौसीफ अहमद होरें कीती। उ'नें special marriage assistance scheme, student scholarship, militancy प्रभावत लोकें, ओल्ड एज पैंशन, दिव्यांगें ताईं बक्ख-बक्ख स्कीमें बारै जानकारी दित्ती। कार्यक्रम च सरपैंचें, पैंचें दे अलावा बड़ी गिनतरी च आम लोकें हिस्सा लैता। कठुआ जिले दे गोविंदसर ग्रां दे लोकें पोल्यूशन कंट्रोल बोर्ड दे जिला इंतजामिया खलाफ रोह् प्रगट कीता ऐ। उंदा गलाना ऐ जे इंडस्ट्रियल यूनिटें आसेआ इस्तेमाल कीते जाने आह्ला कैमिकल युक्त पानी इरीगेशन मैह्कमे दे नाले चा बगा'रदा ऐ। इस करी उंदे खेतरें दी फसल खराब होआ'रदी ऐ, उंदे पशु बी मरा दे न। इंतजामिया गी अपील करने दे बावजूद अजें तोड़ी कोई कार्रवाई नेईं होई ऐ। अज्ज तक बी कोई एडमिनिस्ट्रेशन दा आदमी इत्थै जेह्ड़ा आया मौके पर आइयै नेईं दिखदा ऐ। ते ओह्दी अस गौरमैंट दे अग्गें रिक्वेस्ट करने आं कि जेह्ड़ी एह् पानी जेह्ड़ा आए करदा फैक्टरी दा, ते इं'दे पर जल्दी कोला जल्दी केस बनाया जा कि पानी जेह्ड़ा, अपनी पानी दी व्यवस्था एह् लोक खुद करन। और जेह्ड़े लोक, जेह्ड़े थल्लै दुनिया रैंह्दी, जेह्ड़े पंज पिंड रैंह्दे न। पुंछ जिला पुलिस आसेआ सिविल एक्शन कार्यक्रम तैह्त 75 छात्र छात्राएं दे ग्रुप गी भारत दर्शन करने ताईं भेजेआ गेआ। पुंछ नगर दे स्पोर्ट्स स्टेडियम थमां इ'नें छात्र-छात्राएं गी इस मौके उपस्थित पुलिस अधिकारियें, अभिभावकें, जिला विकास आयुक्त राहुल यादव ते एसएसपी पुंछ रमेश अंगराल होरें झंडी दस्सियै रवाना कीता। एह् छात्र-छात्रां दिल्ली दा होंदे होई चेन्नई तोड़ी जाङन ते बक्ख-बक्ख ऐतिहासिक स्थानें गी दिखङन ते लोकें दे रैह्न-सैह्न, खान-पान, संस्कृति बगैरा दे बारै जानकारी हासल करङन। हम पुलिस की तरफ से टूर पर जा रहे हैं और हम वहाँ पे जाके कुछ सीखेंगे और हम फर्स्ट टाइम जा रहे हैं टूर पे और जहाज़ पे भी बैठेंगे और ट्रेन पे फर्स्ट टाइम जा रहे हैं।